कोई बोलो मत। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु कृष्ण महात्मा षडक्षरी श्री योगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ओम तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु कृष्ण महात्मा षडक्षरी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय। ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम भगवते अन्नपूर्ण चामुंडेश्वरी शिव सांब जय पार्वती शिव हर हर महादेव। जय मंगलम शुभ मंगलम, जय मंगलम शुभ मंगलम, जय मंगलम शुभ मंगलम, जय गुरुदेव दत्त। श्री सद्गुरु सेवालाल महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, जग जननी जय जगदम्बा मातार चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आदिशक्ति सामका माता जेतालाल महाराजेर चरण कमलेन अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, सद्गुरु लचाण सिद्धलिंग महाराजेर ध्यान करते हुए, सद्गुरु यल्लालिंग प्रभु महाराजेर नाम स्मरण करते हुए, अखिलांड कोटि ब्रह्मांडद नायक, ಬಾಡಿ ಹೋದ ಬಳ್ಳಿಗೆ ನೀರು ಹಾಕಿ ಬೆಳೆಸಿದ, ಸಕಲ ಜೀವಾತ್ಮರಿಗೆ ಲೇಸನ್ನೇ ಬಯಸಿದ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಲಿಂಗೈಕ್ಯ ಶ್ರೀ ಗುರು ಕೃಷ್ಣ ಮಹಾತ್ಮ ಷಡಕ್ಷರಿ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ, ಷಡಕ್ಷರಿ ಶ್ರೀ ಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರನವರ ಪವಿತ್ರ ಪಾದಕ್ಕೆ ಅನಂತ ಕೋಟಿ ಭಕ್ತಿ प्रणाम करते हुए, बाल शिवयोगी श्री डॉक्टर मुरुघराजेंद्र महास्वामी महाराजेर चरण कमले अनंत कोटि भक्ति प्रणाम करते हुए, आज रामानायक तांडो, अणकेरा रामानायक तांडेर माई सद्गुरु सेवालाल महाराजेर दर वर्षे जको काहीच सद्गुरु सेवालाल जगदंबा महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराजेर जात्रा महोत्सव अंगವಾಗಿ ये कार्यक्रम जको आताणी आपण तांडेर नायक रामानायकेर सुपुत्र चिरंजीवी बसरेड्डी नायकेन भी काहीच नमन करते हुए, आपण नायक कारभारी डाव सान सेन भी जको भक्ति प्रणाम करते हुए, आपण तांडेर सद्गुरु सेवालाल जगदंबा माता जको काहीच देवस्थानेर जको पुजारी भी नमन करते हुए, से मार जको काहीच नवयुवक मंडळी अन से माताश्री, पिताश्री, से बालक, बालकी, से तमेन जको काहीच ಹೊಸ ವರ್ಷೇರ್ ಶುಭಾಶಯಗಳೊಂದಿಗೆ सेर अंतर आत्मा चेतन काहीच राम राम, राम राम, राम राम। अबकान आपण जात्रा जको काहीच ಹೊಸ ವರ್ಷ वेरोच, सेन आनंदमय वागी तमार जीवन जको सुखेती, शांतीती, समाधानेती, तमार से जको काहीच बालक, बालकी, से जको काहीच कल्याण वेदो करके आशीर्वाद। प्रथम वागी सद्गुरु सेवालाल महाराज जको आपण समाजेर जगद्गुरु, वो जको काहीच अखंड बाल ब्रह्मचारी, अखंड शिवेर अवतारी, आज श्री कृष्ण परमात्मा अवतारी वेतानी आज गोर बंजारा समाजेर जको काहीच उद्धार करे सारू, कल्याण करे सारू, गोर समाजेन अंधारे माईती वजारे लाये सारू, आज वो जको काहीच कन्नेक खाणो खादे कोनी, कपडा पेरे कोनी, टांगेम जकोण काई छ, वो जकोण काई छ, वो जोडा सदा घाले कोनी, अन वो जकोण काई छ, भूके तरसे 3755 गोपिकार साथे काश्मीरेती कन्याकुमारी तोणी लद्देणी करते, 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 करते रटाण कीदे। रटाण करन जो वनुर अमृत हस्तेती जो पूजा करगे, वो पूजार शक्तिती जकोण गोर बंजारा समाज जागृति वेगे। ये सारू कन्नई का ಶಕ್ತಿ मोटो गुरु, ಗುರುಗಳಿಗಿಂತ ಅಧಿಕವಾದ ವಸ್ತು ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ। गुरु कजकोण काई छ, गु कतो अंधारो, रु कतो वजाळो, अंधारे जकोण काई छ वजाळो करेवाळो समर्थ गुरुर कृपा आशीर्वाद आपण जकोण काई छ गोर बंजारा ऊपर सदाकाल छ। अन आपण जकोण काई छ गुरुर जकोण अंतःकरणेर अनुग्रह आशीर्वाद लेतानी ये मानव जन्मेन जकोण सार्थक करलेणो करके तम सेती जकोण वंदन करनो छ। ताकत प्रप्रथम वागी सेती मोट जीवत देव कतो माता पिता। सेती मोट, सेती मोट कजकोण माता पिता। माता पिता जन्म दिने जना सद्गुरु सेवालालेर जकोण पूजा मातानी हाजर वेरे छा। जर माता पिता आपणेन जन्म न दिने कतो डायरेक्ट सेवालाले कन कुआ ते। जेर सारू सेती मोटो जीवत देव कतो माता पितान कन्नाई भूलो मत। याडी वनून बापू याडीन कन्नाई भूलो मत। याडी बापू असं ताकद छ के याडी बापू जकोण कैलासेती आशीर्वाद लेतानी भूलोकेर ऊपर आतानी आपणेन जन्म दिनी। याडी बापू जन्म दिने कत भूलोकेम अत बेठे जत। पण गुरु काई कीदो, आपणेन जकोण सद्बुद्धी, सद्ज्ञान, सद्विचार, सत्संगेर प्रभावेर भक्तीर शक्तिती जकोण भूलोकेती कैलासेन जकोण मेलरो छ, तो गुरु मोटो। येन काई छ, आपण से केरे छा देख, आपण कमाई तो काई न कर सक्या, पण ढेर कमारे छो, पण गुरुर कृपा आशीर्वाद न री कतो काई वे सकेनी, काई वे सकेनी। देवेर अंतःकरणेर अनुग्रह आशीर्वाद री कतो आपण काई करा जकोण काई छ वेजाच। ये सारू ಗುರುಗಳಿಗಿಂತ ಅಧಿಕವಾದ ವಸ್ತು ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ। जे सारू कन्नई का आपण माता पितान भूलो मत। अबे तो कलियुगेम जकोण काई छ, आपण तांडो घणो आचो, आपण तांडो भक्ति भंडारे जकोण आत्म जीतेलो जकोण तांडो कुणसो कतो रामा नायक तांडे। देखे, कत जातानी वाते करूचू, अत्र होश आवदाच के म कत बेसन जकोण काई छ वाते कररे छू कतो, म कैलासेम जान वाते कररो छू सेवालाले। ही कैलास काय कतो सद्गुरु सेवालाल महाराजेर अद्भुत शक्ति जकोण काई छ महामंदिर बनातानी। अब जकोण काई छ आपण सद्गुरु सेवालाल जगदंबा रामराव महाराज कत छ, आपण रामा नायक तांडेर अद्भुत शक्तिर अत्रा अत्रा आनंदेम जकोण काई छ, जो आपण मंदिर वेगळी छ के कैलास। आज वत जकोण काई छ पौराम छेनी, रामराव महाराज भी हाजर तमार गुडीम बेटो छ, जगदंबा आदिशक्ति देवीनी गुडीम आपणा पूजा करेन गोतो नी। पूजा करेन गोतो जना देवीर मूर्ति काई छ पूरा जकोण आदिशक्तिर मूर्ति वेन वाते कीदी। मूर्ति तार गोर लोकुर अस भक्ति छ, अत्र आत्मविश्वासेती नंबिकेती देवेर ऊपर जकोण घण भरोसो करतानी चालेवाळ समाज एकच गोर बंजारा समाज। किंकर शंकर नादुदु कंडे, दास ईश नादुदु कंडे, भक्ति मुक्ति आदुदु कंडे, मांस पिंड मंत्र पिंड वादुदु कंडे, ಅಂಗ ಲಿಂಗವಾದುದು ಕಂಡೆ, ಎಲ್ಲ ಲಿಂಗದ ಪಾದಮೂಲದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವನ್ನು ಕಂಡೆ, ಎಲ್ಲವನ್ನು ಕಂಡೆ. ಇವನಾರು ಅವನಾರು ಎನ್ನದೆ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮವರು, ನಮ್ಮವ್ವ, ನಮ್ಮಪ್ಪ ಎಂದು ಅಪ್ಪಿಕೊಂಡರು ಸದ್ಗುರು ಎಲ್ಲ ಲಿಂಗ ಪ್ರಭುಗಳು. म केर काई तात्पर्य, कन्नैक आपण से जनकोटी जनांगेन वीरशैव धर्मेर जकोण गुरु जकोण बसवेश्वर, पण आपण गोर बंजारा समाजेर जकोण काई छ सद्गुरु सेवालाल। सद्गुरु सेवालाल दोई गुरु जकोण तुलना कीदे, केर माई ताकत छ कन केतानी। जना जकोण सेवालाल जकोण फूल वेगो, अन आपण बसवेश्वर जकोण बसवाना वेगो। फूल फूल वेगो, तो फूलेम कतरी ताकत छ के बगर फूले जकोण पूजाज वेनी। बगर फूले जकोण पूजा वेनी, बगर बसवाना जकोण धन धान्य जकोण उत्पन्न वेनी। तो बसवेश्वर को वीरशैव धर्मेन जकोण जगद्गुरु वेतानी काई छ, उनुर कीर्ति वेरी छ, जो आपण गोर बंजारा समाजेम सद्गुरु सेवालाल महाराज। ये सारू म केर काई केतो काई छ, कन्नैक आपण समाज दाड़ेर दाड़ जकोण काई छ, उन्नत मटेन जकोण काई छ, परिवर्तन वेरे छो। ये सारू कन्नैक दया करतानी, मेहरबानी करतानी, तीन टेम खायरो दी टेम खावो, पण आपण जकोण काई छ, बालकीन बालकेन जकोण शिक्षणे सामू ध्यान दे। आपण आजेती सद्गुरु सेवालाल महाराजेर पूजा करे छा। आणि ही पूजा जकोण आता जो काई भोग भंडार जकोण सेवालालेर पौरादेवी पूजरी छ, ही खुशीर वात। पण आपण जकोण काई छ, से जकोण दुष्चटा, दुष्चटा, दारू, सिगरेट, बीड़ी, काडी, गुटखा, ये से जकोण छोड़ते जाणो। पूजा करा, पूजा करा। सेवालाल घणो जगद्गुरु महान तपस्वी छ कन केरे छा, पण वो दारून का कर लेरे छो? दारूर पिसा जमा करन छोरी छोरान शिकातानी doctor, engineer, IAS officer, KAS officer, pilot officer, आज जकोण आपण जगेम जकोण तम से तनेती, मनेती, भावेती, भक्तीती, श्रद्धाती, गोर समाजेम जकोण आपण सन्मान्य श्री उमेश गोपाल देव जाधव भेडसुरेन जकोण से प्रचंड बहुमतेती जकोण एमपी किदे जकोण तम मत। आज आपण समाजेम बडे, आज वो दिल्लीर झंडा वत झुलाय आणि एमएलए जकोण काई छ, आपण विधानसौधा बेंगलुरेम जकोण झंडा झुलाय कन केतो कीदे। जेर सारू कन्नैक आपण एकताती चालणो। म केर काई तात्पर्य कतो, कत्ते तोडीन आपण एकता रच, वत जकोण शक्ती रच। कत शक्ती छ, वत जकोण देव रच। जेर सारू एमपी साहेबेन जकोण तम से आपण बहुमत देतानी, आज दिल्लीर जकोण राजा वेतानी, एमपी वेतानी, आज गोर समाजेम कीर्ती किदे छ कतो काई छ, आपण गोर समाजेम जकोण एकता, एकता, एकता ताकद जकोण बतायची वेगी। ही घण हिम्मेर वात छ। जो आपण तांडेम बी काई छ, आज बसरेड्डी साहेब छ, अजी आपण से छ, तम जकोण काई छ आंग आवजे दाड़ेम, टीपीएस क, झेडपी क, कुणसी क, change of mind करणो, तम बी बदलावणे करणो। आपण तांडेर आहू कतो आपण बी काई छ राजकीय जकोण आपण से दियायचो, आपण भागेती बसरे।